काजी माट साहब का हाल बा। नवका नियमावली पर मचल बवाल बा। नियोजित शिक्षक बानी हम, पूछी मत का हाल बा। एगो तो चाइनीज वेतनमान, ओमे जिंदगी मुहाल बा। बात परीक्षा के नइखे, इतना दिन के सेवा के सवाल बा। कामत साहब का हाल बा। जहिया नामांकन प्रतिशत बहुते कम रहे, शिक्षण व्यवस्था में ना तनिको दम रहे। जहिया नामांकन प्रतिशत बहुते कम रहे आ शिक्षण व्यवस्था में ना तनिको दम रहे, तब से नियोजित लोग सब संवरले बा। लेकिन देखी है सरकार हमनी के का विचरले बा। नियोजित लोग के मझधार में छोड़े के ख्याल बा। बात परीक्षा के नइखे, इतना दिन के सवाल बा। कामत साहब का हाल बा। हमनी के आपस में जौन 72 गो संघ बा, उहो एकरा खतरा उत्तरदायी बा। कैसे? तो 72 गो संघ आ 72 गो नेता आपन फुटकल आज कितना मजा देता। 72 गो संघ आ 72 गो नेता आपन फुटकल आज कितना मजा देता। अब हूँ एकजुट हो जाए के एगो बैनर के नीचे। अब ध्यान राखी केहू केहू के नाही टंगरी खींचे। एकजुटता से विरोध होई, अगर एक सुर एक ताल बा। बात परीक्षा के नइखे, इतना दिन के सेवा के सवाल बा। कामत साहब का हाल बा। धन्यवाद।